जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के, आप मन के अपन चैनल कफी तवर मा, सीजी ब्लॉग्स मा। आशा है संगवारी हो कि आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अभी मैं छत आए रही हूँ कपड़ा सुखाए बर, अउ कपड़ा के संग मा एला भी सुखाना है। चना थोड़ा अजीब से होए लग गे, थोड़ा खराब टाइप से, एला सुखाहूँ संगवारी हो, तो बने रहो वीडियो मा। आज मैं ह चाची अउ बड़ी माँ करा गे रहे हव। कहाँ? मतलब घूमू गे रहे हव, मतलब मोर बर घूमू रहिस हे, ओमन सामान खरीदिस हे, बर्तन दुकान गे रहे हव संगवारी हो। ओमन कुछ कुछ अउ खंगे रहिस हे। एक बार गे रहे हव जो बर्तन दुकान, आप मन ला वीडियो दिखाए रहे हव। और जो नया अभी मोर चैनल में आए हवे, नया सब्सक्राइबर मोर, ओमन नहीं देखे वो दुकान ला, तो मैं दिखाए के कोशिश करे हव। देखू संगवारी हो, वीडियो ला चेक करहू जरूर मोर, हाँ। और मतलब अच्छा है वो दुकान में, मतलब अच्छा से अच्छा रेट में अच्छा से अच्छा सामान अवेलेबल है, मतलब मिलथे, है ना। वो अंकल बहुत सुंदर ढंग से बात भी करथे कि ग्राहक ला कैसे अपन तरफ वो करना है, ऐसे करके ओकर पास तरीका, ओला अच्छा ढंग से मालूम है कि कैसे ग्राहक बढ़ाना है, है ना संगवारी। तो मैं बहुत बार चल दे हूँ ओकर दुकान में, और वीडियो मैं डाल चुके हूँ बहुत पहले, बहुत दिन हो गए। और आज अउ गे रहे हन चाची मन साथ, तो मैं अउ करे हूँ वीडियो, तो डालहूँ संगवारी, देखहू जरूर, है ना। एक एक ठन ले बस। 450 रुपये दे। ऐसे बोलना तो मैं थोड़ी क्या दूंगा। एक ठन हे का? पहले 13 एक ठन, एक ठन हे। 400 ना? चल, 500 हो गया। लिख के रखा तू। बोल पे जाता हूँ, समझ में कैसे समझ में नहीं। तो जो लिखे पे मुझे लिखो, बोल महतारी। वो थारी में आई 160 रुपये के। दे दो भैया। बिल ले ले, बिल ले ले, 10 से जेला बोल। बरभा बरभा चारे दिन कमा ले, पैसा कम कमा ले। ये भाई, चारे दिन कमाबो की के? लूट लेके। बरसाती, अब बरसाती। काकर में जाबे, काकर में कैसे होगे तू? सबुक में जाना चाहिए। तो कहाँ जाए सकबे मामी? मेरन देखो संगवारी हो, ये दे चाची अउ बड़ी माँ गोठ ला सुनो, भारी चलत हे। इकर में, इकर साइड ना संगवारी हो, साहू हरे चाची मन ह साहू। तो इकर में समाज वाला शादी होथे, जतना भी रिश्तेदार के सबके लगे, गांव के हो, रिश्तेदार हो, दूसरा गांव के, सबके वही दिन बारात आही, चाहे जाही, वही दिन संगवारी हो, एके ही जगह। तो इकर में समाज वाला शादी होथे, है ना, तो ओकरे बात एमन करत रहिसे। एकर बेटी के। हाँ, हाँ, ओकर बेटा के नाम। ये जुड़ा। ओकर भाई। अउ टूरा बर गोड़ियारी। तेल ले पर जाही गोड़ियारी। गोड़ियारी टूरा टीपा घर। हाँ, तेल टीपा। अउ फेर हमर मइके हुआ तो पारी। अउ सबत के बारात में कानून में जाही। कोई मजा तक ना। ये भी तो दोस्तों में भी दे दे। 450। हाँ? 450। ले गोठियाओ किसी को नहीं। ये बोला होता है, दुकान में आना गोठियावत नहीं, ले बताओ भाई। ले कैसे रखा था तो होते हैं। अरे, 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 अरे। हैं? बाल्टी लेवत हस। अउ ले गए वो भी। तो पहले भी हम अउ ले गए। हम तो एको ठन नहीं लगे हैं। तीन बेर, चार बेर वो सही में। अउ ये माइक अभी लेके क्या है, वो वही है, बाबू तिलक नो है। एक आध दे चाहे मत दे, कोई मतलब नहीं। माई लोगन नहीं कर। तो वजन में कम ज्यादा मैं क्या करूँ ना? तो वजन ज्यादा तो मैं कैसे करूँ? अरे तो भाई, आज जाते कम ज्यादा होते तो भाई, वजन ही बराबर नहीं मेरी माँ। कुछ कुछ सामान ला ना संगवारी हो, देख सकथो, ये दे भैया मन ह बाहर में भी रखे रहिसे, पेटी वेटी हे ये दे, और वो वाला जोरन पेटी भी हे, वो कपड़ा सामान वगैरह रखे वाला, मतलब संदूक बोलथे वो भी हे, बर्तन जाली हे, चप्पल, बहुत से सामान, चप्पल स्टैंड, हर चीज हे, बहुत सारा सब बाहर में रखा हे। और बाकी के सामान, और चाची मन लिस हे, चाची लिस हे बांगा वगैरह, और टिकावन बर कुछ कुछ और लिस हे मन संगवारी हो, चाची और बड़ी माँ, है ना। मीडिया वाला नहीं कर। काली शाम को लेते मीडिया वाला लोग, तो देर से पता ही नहीं। ये बड़े ला खत्म हो गया, छोटे ला खत्म हो गया ना। ये बड़े है ना वहाँ, तो गलत थोड़ी करना मेरी माँ, एक दिन काम होता। और ये छोटे मन के क्या पैसा है ये? ये 90 रुपये। वो ज्यादा है ना वजन में, देख ले भाई, तोर से गलत थोड़ी करना मेरी माँ। तो साइज छोटी नहीं तो दे, चलो, 3 तोल दे भाई, नहीं दे, उतनी कहा तुम तो। वजन ज्यादा है भाई, ऐसे मत कह के मोर कर आएगी कि ऐसे करूँ कि कौन आई बता दे। हाँ चल, 500 लिखा था ना, और कुछ लिखना है? और 500 लिख दो। और क्या लिख दो? नाटक मत करते हैं कि नाटक नहीं, तीन ठन लगा था। हाँ तो 450 कर। और ये देखो संगवारी हो, चूल्हा वगैरह भी रखे भैया मन ह। एक मतलब जो डबल गैस लगा के जो यूज करे वाला चूल्हा होथे ना, एक मुँह वाले, दो मुँह, बहुत से होथे, लेकिन ये एक वाले ही हरे, सिंगल हरे संगवारी हो, डबल वाले नोहे, ऊपर नीचे। और ये देखो बहुत से सामान रखा हुए हे, गुंडी वगैरह आप मन ल दिखतेच हे, बर्तन जाली, प्लास्टिक वाला पानी डिब्बा, ड्रम वगैरह, कुकर, सब चीज। ये जो दिखत ना, ये जो आसन, वो भगवान बैठाए के आसन हरे संगवारी हो। ये जो जस्ट चूल्हा के ऊपर में रखा हे, वो ह भगवान वगैरह मन ला स्थापित, मतलब बैठाए जाथे घर में, एदे पूजा रूम में, वो वाले आसन हरे संगवारी हो। यहाँ बहुत सुंदर लगत रहिस, चांदी कलर में भी मस्त। कुम्हार मन कमाई गे। 100 रुपया तो लागत हे ना पहली के। अब शादी मान के देबो तो के पैसा होगे? ले, के पैसा होगे टोटल, मोर बता दे। 500 टोटल। तो ये वाला दुकान आना चाहत हो संगवारी हो, जेमन हमर रायपुर के हरो, मतलब हमर ए साइड के, रायपुरा साइड के चंगोरा, तो ये दुकान जो है चंगोरा भाठा बाजार चौक के पास में है संगवारी हो, है ना। तो पांडे दुकान के जस्ट साइड में है जो बर्तन दुकान, यही दुकान हरे। कोई भी ला पूछू बर्तन दुकान, मतलब जो पांडे दुकान के साइड में है वो वाला बर्तन दुकान कहाँ है, ऐसे करके जो भी ला पूछबे वो बता दिही संगवारी हो ये दुकान ला, सब कोई जानथे। और ये भैया के बात करे के तरीका भी बहुत सुंदर हेवे, अच्छा ढंग से बात करथे, है ना, और अच्छा अच्छा सामान भी दिखाथे, जैसे बोलबे जो चाहबे वो दिखाथे, रहिथे तो, और नहीं रहे तो बोलथे कि जितना दिन तक आ जाही उतना दिन तक ला बताथे संगवारी हो, जब दूसरा बार जाबे तो वो सामान आ जा रहिथे। ये चीज बहुत अच्छा है यहाँ संगवारी हो, है ना। तो कोई भी यहाँ आना चाहत हो तो बहुत सुंदर सुंदर सामान मिलथे, आप मन आके देख सकथो संगवारी हो, अच्छा लगही सामान तो ले भी सकथो, है ना। बाजार चौक के पास में है चंगोरा भाटा, पुराना चंगोरा। ये कोई मतलब आंटी मन यहाँ आए रहिन संगवारी हो, तो वही हमन ला नाश्ता पानी दिस हवय। मतलब यहाँ छोड़े बर आए रहिन शादी के सामान, मतलब लड़की शादी है तो टिकावन बोलथे ना, वैसे छोड़े बर आए रहिन संगवारी हो, तो यहाँ हमन ला नाश्ता पानी मिल गे, है ना। तो फिर यही थोड़ा देर बैठे हन, ओकर बाद हमन निकले हन संगवारी हो। ये देख, यहाँ बैठे रहे छोटे से हॉल में, वही पास ऐसे मोबाइल ला पकड़े रहे, तो मैं खाली पीली चलो ऐसे करके बना ली संगवारी। ये दे छत आए रहेंव संगवारी हो, मैं अपन कपड़ा वगैरह निकाले बर कहिके, शाम हो गे हे। ये बर्तन दुकान ले घूमत घामत एती ओती ओमन पहुंच गे, मतलब ककरो यहाँ लव मन ला शादी के निमंत्रण मिल रहिस वहाँ, त ओमन ह जो सामान लिस हे वही ला सीधा वही छोड़त। अइसे संगवारी हो, ओमन नहीं रहय, कल सुबह भग जाही, मतलब गाँव चल दिही अपन मायके, वहाँ शादी हे ओकर माँ, मतलब ओकर माँ मन यहाँ, चाची अउ बड़ी माँ के दोनों बहन हे, तो वहीं ओमन जाही, तेकर वजह से टिकावन, मतलब जो लड़की शादी हे वहाँ टिकावन छोड़त रहिसे, है ना। तो मैं भी गे रहेंव ओकर मन साथ, त फिर एक झन यहाँ पहुँचे रहेन हमन संगवारी हो, वहाँ फिर ओमन टिकावन छोड़िस हे, थोड़ा देर तक बैठे रहे हन, नाश्ता पानी खाए हन, ओकर बाद फिर हमन निकले हन, ओकर बाद आ गेन घर संगवारी हो, है ना। तो वही वीडियो हे मोर, मैं करे हूँ। और सुबह को ज़्यादा कुछ नहीं कर पाए हूँ, कहीं चल देन हमन ह, फिर बड़ी माँ मन ओकरेच मन साथ गे रहे हूँ सुबह कन ही, जब मोर काम बुता होइस, तेकर बाद जब मैं ऊपर आ रहे हूँ तो बहुत दिन बाद छत में आके वीडियो बनात हूँ संगवारी हो। और सुबह भी नहीं आत रहे हूँ, उतना टाइम भी नहीं आत रहे, लेकिन आज सुबह भी आ रहे हूँ, वो अभी भी आए हूँ, है ना। तो और का संगवारी हो, चलो नल भी खुल गे हे, नल खुले के बेरा हो गे हवे। आज जल्दी उठ गे सिलाई ले, तो आ गे संगवारी हो, कपड़ा ऊपर में डाले, तेकर वजह से आन दिन नहीं डालत रहे, तो नहीं आत रहे हूँ। आज डाले हाँ तो आए हाँ, तो दीदी भी कपड़ा हेरत हे वो दे। प्रकाश आवत हे सूर्य देव के, चमकत हे एकदम। देख लीजिए दीदी छैया में खड़े हे, ओधा कपड़ा हे ते जगह। और का संगवारी हो, चलो अब मैं जाहूँ नीचे घर की। अभी तो मोर हो गे दे जो ऊपर आए हे वाला काम। कपड़ा बस में नहीं हे रे। चना सुखाए रहे संगवारी हो, मैं चना ला हेर रहे हूँ, कपड़ा मन ला घुलावत रहे। चना, एला निकाल दो चना ला। अब मैं जाहूँ नीचे। चलो संगवारी हो। चलो नीचे। एहू मन नहीं हे, ओकर घर साइड गेट बंद हे, एदे सकरी लगे हे। मैं आ गे नीचे संगवारी हो, काहे कि खुलने वाला हे नल, है ना। एदे आंगन में आ गे नीचे, एदे अपन कपड़ा ला सब लेके।